संगत करजो संत री ने क्या नुगरा से काम। नुगरा ले जावे नारगी, तो बीरा संत मिलावे राम। संत मिलावे राम, ज्ञान री जाजो चाढ़े। दे अपणा उपदेश बीरा, वे नारगी सूं बायर काढ़े। बायर काढ़े नारगी और ले जावे अमर धाम। थे संगत करजो संत री, ने बीरा क्या नुगरा से काम। बड़ा ही तेजस्वी, बड़ा ही ओजस्वी संत साहेब कबीरदास जी महाराज री बेटी हुई कमली बाई सा। और बड़ी एक सुंदर वाणी लिखी कि मनुष्य ने मिनखा जमारा में जन्म लिया रे पश्चात गुरु महाराज धारण करना अति आवश्यक है, क्योंकि संत महात्मा लिख्यो कि जित्ते गुरु महाराज धारण इंसान नहीं करिया, जब तक उणरो जमारो ही नहीं गिणीजे। बड़ी सुंदर वाणी कथी है। नुगरा नर नहीं चाहियो, भले पापी मिलो रे हजार। नुगरा नर नहीं चाहियो, भले पापी मिलो रे हजार। क्योंकि एक नुगरा रे शीश पर बीरा लख पाप्यां रो भार। अरे नर ने नारायण री देह बणाई, तो बीरा नुगरा कोई मत रे बणा जी, नुगरा मनख तो पशु बराबर। ओ बीरा उणरा संग नहीं करना जी, राम रा भजन में हालो म्हारा जीवड़ा। ए दुखड़ा में जीवना थोड़ा जी राम। हरि नर नारायण री देह बणाई। ओ बीरा नुगरा कोई मत रे बणा जी, नुगरा मनख तो पशु बराबर। ए बीरा उणरा संग मत करना जी, हरि सत्संग में हाल म्हारा जीवड़ा। ए दुखड़ा में जीवना थोड़ा जी राम। नर ने नारायण री देह बणाई तो नुगरा कोई मत रहना। नुगरा मनख तो पशु बराबर, उणरा संग मत करना और राम रा भजन में हालो म्हारा जीवड़ा, इण जुग में जीवना थोड़ा। बहुत छोटी सी जिंदगानी है। अब अरे 18 वरण री काया दोवाऊं, बीरा एक बर्तन में लेवणा जी, 18 वरण री गायो दोवाऊं, बीरा एक बर्तन में लेवणा जी, मथे मथे ने माखण लेवणा। हे बीरा बर्तन उजला रखणा जी, मथे मथे ने माखण लेणा। हे बीरा बर्तन उजला रखणा जी, हरि सत्संग में। एक बर्तन में लेणा, मथे मथे ने माखण लेणा, ने बर्तन उजळा रखणा। अरे काशी नगर में रेता रे कबीर सा, बोले तो कोरा धागा बटता जी, काशी नगर में रेता रे कबीर सा। बोले तो कोरा धागा बटता जी, सारा संसारिया में धर्म चलायो। बोले तो निर्गुण माळा फिरता जी, सारा संसारिया में धर्म चलायो। हमें तो निर्गुण माळा फिरता जी, हमरा भजन में हालो म्हारा जीवड़ा। ए जुगड़ा में थोड़ा जीवणा जी राम। और पूरा भजन रो सार। अरे अगलो आवे अगन स्वरूपी, तो बिना जल रे स्वरूपी रेवणा जी, योनि रे आगे अजाण रेवणा। ए सुण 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 वचन लेणा जी। पूरा भजन रो सार कमली बाई सा दो पंक्तियों में लिख्यो है। अगर ये दो लैनों हमझ में आई तो पूरो भजन हमझ में आयो। अगलो आवे अगन स्वरूपी तो जल रे स्वरूपी रहणा। अगलो आदमी अगर क्रोधित अवस्था में आवे, उण समय निमण पद राखणो। संत महात्मा निमण ने बहुत बड़ी बताई। अबे मारवाड़ी में कहावत भी कहो कि धोमियोड़ो तो हाँप ही नी खाए, जकी वाली बात है। अरे अगलो आवे अगन स्वरूपी, जल रे स्वरूपी रेवणा जी, योनि रे आगे अजाण रेवणा। ए सुण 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 वचन लेणा जी, राम रा भजन में हालो म्हारा जीवड़ा। टुकड़ा में थोड़ा झीणा जी राम। अरे इण संसारिया में आवणो ने जावणो, ए बीरा बैर किसी से मत रखणा जी। बोले कमाल कबीर सा री लड़की, ओ बीरा फिर जन्म नहीं लेवणा जी। अब भजन रा अंतिम शब्दां में कमली बाई सा बहुत बड़ी बात लिखी है, ध्यान देवाणो चाहूं मैं आप सभी भक्तों ने, तवज्जो री म्हारी निवेदन है। इण संसारिया में आवणो ने जावणो, भाई साहब रमेश जी माली आप लोगों ने निवेदन करियो कि 84 लाख योनि, उणे बाद में मानखो जमारो हासिल वियो, प्राप्त वियो। इण संसारिया में आवणो ने जावणो, बैर किसी से मत रखणा, मीठा बोलणा, धीमा चालणा और किणी प्रकार गर्व, घमंड, अहंकार, अभिमान नहीं राखणो। इण वास्ते कमली बाई सा बोली, अरे इण संसारिया में आवणो ने जावणो, बीरा बैर किसी से मत रखणा जी। बोले कमाल कबीर सा री लड़की, बीरा फिर जन्म नहीं लेणा जी। राम रा भजन में हालो म्हारा जीवड़ा, टुकड़ा में थोड़ा जीणा जी राम। हाथ ऊपर करने गंगा मैया रो जयकारो एक बार। बोलो हरिद्वार गंगा मात की जय हो।